द्यः व याकः मिसाया मूर्ति दय्कूगु ति थाय् दु, व पाने जूतय्सं निरन्तर रूपं विवाद यानाच्वंगु अवस्था दु, वय्कःपिन्सं विरोध याना वयाच्वंगु अवस्था दु। आः बुंगद्यःया जात्राय् चाहिँ व पुजा मजुइगु खः ला धकाः नं विभिन्न खँत न्ह्यथनाच्वंगु दु, ब्वलनाच्वंगु अवस्था दु। तर थुकी गुथि संस्थानं चाहिँ प्रभावकारी भूमिका म्हिताच्वंगु अवस्था खने मदुनि। मखु, थ्व गुथि संस्थानं जानकारी व विषय मखुनि। तर गुथि संस्थानया रोबरय् ला मिटिङ ला च्वन, गुथि संस्थानय् दुने चाहिँ पहल चाहिँ जुयाच्वंगु दु। निश्चित गु इलय् आवश्यक जू, उ इलय् चाहिँ थुबारे धइले गुथि संस्थानयात चाहिँ थ्व सरोकारया विषय सरोकार मखु, सरोकार ला फुक्क चिज सरोकार खः। तर गु छु इलय् आवश्यक जू, व इलय् निर्णय जुइ न्ह्यागु चिज नं। आवंनिसें चाहिँ अब फुक्क चिज नं। तर आः जात्रा वइ, जात्रा वइ क्रमय् चाहिँ छु गन थाय् लाक उपयुक्त इलय् चाहिँ उपयुक्त ढंगं चाहिँ निर्णय जुइ। व विषयलय् निर्णय याये माःगु खःसा। आः मखु धाःसा जितः छु विश्वास दु धाःसा अन्तक भित्र थ्व विषय चाहिँ समाधान जुइ। धइबलय् गुथि संस्थान चाहिँ कमा व फुल स्टपया भरय् चले जुइ जुल, सम्बन्धित थासय् चाहिँ स्वयाः चले जुइति अवस्था चाहिँ मखु। आः छिं गय् यानाः थुइकादिल व छिं छिगु खँ जुल, मला कमा फुल स्टप नं मखु, छुं नं कथं मखु। संस्थानं माःगु थासय् चाहिँ माःगु ढंगं चाहिँ जस्तै विवाद ब्वलंगु ला स्यू नि। विवाद ब्वलंगु स्यू स्यानं विवादय् चाहिँ गुथि संस्थानत सरोकार मरु, जिं न्हापां धायेगु खँ चाहिँ व का। न्ह्यागु नं चिज नं। छगू गुथि संस्थानया नं दायित्व जुइ नि सा। 1600 वर्ष न्ह्यःनिसें चले जुया मखु, थ्व विषयलय् चाहिँ झीसं दिनीगु अवस्था ब्वलंबलय् ला जिं धया नि, परम्परा चाहिँ दिकेगु ज्या चाहिँ संस्थान गुबलें नं जुइ मखु। छगू खँ व खः, मखु ला। अले मेगु खँ छु नं खः धाःसा झीसं चाहिँ थुयुपट्टि चाहिँ मर्म थुइके माल। छु खः ले सा थुयु भ्यालु धइगु चिज। फुक्क चिज नं नि, थ्व चिज चाहिँ कन्हय् वनाः चाहिँ धायेबलय् चाहिँ जनता न्हीकेगु, जग न्हीकेगु ज्या चाहिँ याये मज्यू।